राजनीतिक सत्ता पक्ष हे भाई, वो ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना ऊपर दबाव बनाए बर। अभनपुर क्षेत्र, वहाँ ते क्षेत्रीय विधायक ही साहू हरे, वो ह छत्तीसगढ़िया आदमी हे, तो फिर वो आप मन के सपोर्ट काबर नहीं? आज छत्तीसगढ़िया बेटा मन के बीच में एकता बढ़ गए हे और वो समय नहीं है जेमे जेल जाए बर डर्राए लोगन मन। कोन किथे छत्तीसगढ़िया मन जागत नहीं है, आज एकजुट होवत हे। पहली कहा यही परदेसिया मन छत्तीसगढ़िया मन ला एक जगह सकेलना बहुत मुश्किल काम है कर। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यकर्ता सरेंडर करने के लिए अभनपुर थाना रवाना। रायपुर मुख्यालय से मिली जानकारी। राजधानी रायपुर पचपेड़ी नाका स्थित मुख्यालय में मीडिया से चर्चा करते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यकर्ता शिवेंद्र वर्मा ने बताया कि कोलर मामले में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यकर्ताओं को अलग-अलग पकड़ा जा रहा था, जिसका विरोध करते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने एक साथ सरेंडर करने का निर्णय लिया, जिसके तहत सभी पचपेड़ी नाका में एकत्र हुए और अभनपुर थाना जाने के लिए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा जो कोलर में एक कार्यक्रम किया गया था, भैया लोग क्योंकि उसको कांड नहीं कहते हैं, कार्यक्रम किया गया था, उसको लेकर कुछ जो इनके सेनानी कार्यकर्ता हैं, वे लगातार फरार चल रहे थे, उनको पुलिस जो है अलग-अलग उठा रही थी। तो इन्होंने पुलिस प्रशासन से बातचीत किया कि उनको अलग-अलग ना उठाते हुए हम सभी एक साथ जो है सरेंडर कर देंगे। तो भैया, आखिर ये कोलर वाला मामला क्या था? पहले तो आप हमारे जो दर्शक हैं, उनको कोलर के मामले के बारे में बताइए। जोहार छत्तीसगढ़। कोलर एक ठो फैक्ट्री है परदेसिया के, पार्ले बिस्कुट के फैक्ट्री है। उहाँ हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला नौकरी से निकाल दे रहिस लगभग 250 के संख्या में। उहाँ हमन आंदोलन करे बर गे हन फैक्ट्री के सामने में, शांतिपूर्ण तरीका से आंदोलन करत रहेन। ओकर बाद फैक्ट्री प्रशासन ह, मतलब, जिला प्रशासन के साथ में मिल के साजिश करिस हे। ओमा 2 महीना बाद एफआईआर करके हमर मन के गिरफ्तारी करना चालू होइस हे। ओमा हमर जिला के अउ प्रदेश के पदाधिकारी मन 6-6 महीना जेल भी काट के आइस हे छत्तीसगढ़िया भाई मन के हित में। अउ ओकर बाद ये मामला ह कुछ दिन शांत रहिस हे। अउ जेन बात अभी आप बोले हो कि फरारी में रहिस हे कहिके, तो ये सरासर गलत बात है। हमर कोई भी सेनानी अइसना फरारी में नहीं रहे, जाके डंके के चोट में गिरफ्तारी देथे अउ जेल जाथे। सबो झन हमर मजदूर भाई मन उहाँ दैनिक रूप से, मतलब, उहाँ जाके काम करत रहिस फैक्ट्री में। मैं जॉब कार्ड भी दिखा दूँ आप ला, उहाँ प्रॉपर ओकर मन के हाजिरी है। तो जैसे ही आज इस घटना को देखा जाए तो 3 साल से अधिक हो गया है, तो अभी 3 साल के बाद इस तरह से सरेंडर करना। नहीं, एमा का है, फैक्ट्री मालिक ह अउ ऊपर जेन राजनीतिक सत्ता पक्ष हे भाई, वो ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना ऊपर दबाव बनाए बर, हमर संगठन ला दबाए बर, काबर कि एमन छत्तीसगढ़िया मन के हित में मत लड़ सके। अउ वैसने जैसे पहली शासन में परदेसिया मन राज करत रहिस हे, वैसने अभी परदेसिया मन डंके के चोट में राज करे। ओकर सेती प्रशासन के साथ में मिल के फैक्ट्री मालिक ला ऊपर से संरक्षण मिलथे मुख्यमंत्री निवास से, तेकर बाद वो हमन ला दबाए के काम ला चालू करथे। ऐसे कतना कार्यकर्ता भैया जेमन अभी सरेंडर करने वाले हैं? अभी मजदूर भाई मन हा 15 झन हे, जो 15 से 17 झन जो सरेंडर करत हे, और सरेंडर का अपन हक अधिकार बर लड़त रहिस हे। और एक तरफ जो प्रशासन जो अभी छत्तीसगढ़ के जो बैठे हे, है ना, जो सरकार ला चलात हे, वो मजदूर मन के मजदूर दिवस मनाथे और बासी खाथे, और एक तरफ मजदूर मन ला जो अपन हक अधिकार बर जो लड़त, ओमन ला जेल डालथे। ऐसन देख लो आप मन हा कि ये दोनों जो हवे गृह मंत्री और मुख्यमंत्री, बिल्कुल ये मन हा मजदूर मन के हक अधिकार बर लड़बो नहीं ऐसे बोलथे, लेकिन मजदूर मन ला जेल में डाला। तो बाहरी आदमी मन बिल्कुल जो फैक्ट्री में है, वो मन ला यूपी बिहार से मन ला ला के भरत। यहाँ पर अपने छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रायपुर जिला के अध्यक्ष हैं धीरेन्द्र साहू जी ना, हाँ, धीरेन्द्र साहू जी, उनसे भी बातचीत करेंगे कि भैया, आप ये देखते हैं कि जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो कार्यकर्ता हैं, ये पहली कार्रवाई नहीं है, इसके पहले भी अपन कई तरह की घटनाएं देखते हैं। तो आखिर आप लोगों से ऐसा क्या दुश्मनी है? जो सरकार तो छत्तीसगढ़ियावाद का है, छत्तीसगढ़िया लोगों का सरकार है, तो फिर छत्तीसगढ़िया लोगों को क्यों दबाया जा रहा है? छत्तीसगढ़ में अभी जो शासन बैठे हे, वो अपन आप ला छत्तीसगढ़िया बोलथे। जब छत्तीसगढ़िया बोलथे, तो हमन तो छत्तीसगढ़िया हित अउ हक अधिकार के बात ला रखथन ना। तो हमन ह हक अधिकार के बात ला रखथन, कोई भी जगह में कुछ छत्तीसगढ़िया मन के शोषण होथे, ओकर बात ला रखथन। तो हमर ऊपर गिरफ्तारी काबर? हमन ह अपन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हक अधिकार के बात करथन, हमर मन के गिरफ्तारी काबर? ये सत्ता में बैठे हे ना, ये छत्तीसगढ़िया नो हे, वो पार्टी पुत्र मन बैठे हे। अउ आने वाला समय में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया जनता ह ये जो अपन आप ला छत्तीसगढ़िया बोलत हे, ओला सबक सिखाही। ये तो केवल एक ही फैक्ट्री की बात हुआ। हम देखते हैं कि रायपुर में ऐसे और भी बहुत सारे फैक्ट्री हैं, जहाँ पर छत्तीसगढ़िया लोगों के साथ में अन्याय होता है। उन्हें या तो काम से निकाल दिया जाता है या उनका पेमेंट रोक दिया जाता है या फिर कई दुर्घटना के शिकार होते हैं, तो उन्हें न्याय नहीं मिलता है। अब सबो जगह छत्तीसगढ़िया क्रांति सेना न्याय देवाए बर नहीं जा सके, लेकिन फिर भी हमन जिहाँ जिहाँ पहुँचथन, हमर लगभग 22 जिला में, तो सबो जगह जाके हमन ह फैक्ट्री रहे, बात फैक्ट्री के नहीं है, कोनो भी प्रकार के, चाहे वो चपरासी रहे, चपरासी से लेके आईएएस तक के, कोई भी, चाहे शिक्षा से जुड़े रहे, कहीं से भी जुड़े रहे, छत्तीसगढ़िया रहना चाहिए। हमन न्याय दिवाए बर हमेशा पहुँचथन। और ये जेन फैक्ट्री मालिक मन है, वो मन ह सीधा सीधा सत्ताधीश के संरक्षण में छत्तीसगढ़िया मन ला आँखी देखावत है। नहीं तो छत्तीसगढ़ में बाहर ले यूपी, बिहार, राजस्थान, पंजाब, हरियाणा से आए आदमी मन ह अइसने हमन ला दबा सकही का? जब तक के प्रशासन के ओमन ला संरक्षण नहीं रही, नहीं दबा सके। अभी हमन कोलार में जाथन तो फैक्ट्री मालिक हमन ला सीधा धमकी देथे, "मेरा मुख्यमंत्री निवास में उठना बैठना है, तुम लोग मेरा कुछ नहीं उखाड़ सकते।" अइसे वो धमकी देथे, तो हमन का समझन एला? ओला छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री के दर्जा हमन देवत रहेन, लेकिन वो पूरा उहाँ बैठे हे, वो भूरी दाई के लइका है, वो छत्तीसगढ़ महतारी के लइका नो है। भैया, जब बात ये आथे कि अभनपुर क्षेत्र, वहाँ तो एक क्षेत्रीय विधायक है, साहू हरे, वो छत्तीसगढ़िया आदमी है, तो फिर वो आप मन के सपोर्ट काबर नहीं करत? वो क्षेत्रीय विधायक ले ना, कोनो परदेसिया विधायक रहितिस त थोक बहुत डर के मारे सपोर्ट कर देतिस। अभी तो ऐसे हो गए, फैक्ट्री मजदूर मन ला ओमन फरारी घोषित करके जा जा के कुकरी असन छपकत हेवय पुलिस वाला मन, जबकि हमर सेनानी मन जेल जाए बर तैयार हेवय। तो ए मन ह बोलिस हे कि हमन क्षेत्रीय विधायक तिर गे रहेन, और क्षेत्रीय विधायक तिर गे हन तो कोई संतोषजनक जवाब नहीं मिलिस, वो तो फैक्ट्री मालिक के पक्ष में ही बात करथे। तो जब हमन ह एमन ला बोलेन त कैसे करहू तुमन ऐसे ही कि एमन कोई हमर क्रांति सेना के दबाव में जेल में नहीं जाते मन ह, एमन ह अपन स्वेच्छा से जेल जाथे। और एमन बोलिस हे कि ऐसना विधायक के संरक्षण में रहे से भैया तो हमन जेले में ज़्यादा अच्छा हन कहिके, तो वो नाम से एमन ह जेल जात आज। एमा क्षेत्रीय विधायक के भी बहुत बड़ भूमिका है भाई, मजदूर मन ला जेल भेजे में। जोहार छत्तीसगढ़। हमर ये कोलर के मामला 3 साल हो गए हे, अउ ओमा हमर भैया मन जेल काट के आ भी गए हे, अउ लगातार छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़ाई लड़त हे अउ जेल जात हे, लेकिन शासन प्रशासन ऐसे मतलब काबर करत हे कि बार बार छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़ैया मन ला जेल भेजत हे, अउ जेन हमर छत्तीसगढ़िया मन ला शोषण करत हे छत्तीसगढ़िया मन के, ओकर मन के संग देवत हे। त ये सब चीज अब नहीं चलय। अउ ये कोलर के जेन भाई मन हे, जेन मन जेल जाथे, ओकर घर मतलब पत्नी मन ला, ओकर घर वाले मन ला, महिला मन ला भी पुलिस मन के द्वारा परेशान करे जाथे, प्रताड़ित करे जाथे, गाली गलौज करे जाथे। त ये सब चीज ला बर्दाश्त नहीं करन। हमर बहिनी दीदी मन के मान सम्मान के ऊपर बात आही त, अउ हक अधिकार बर ही लड़त हे, कोई गलत काम नहीं करत हे। तो ये सब चीज ला शासन प्रशासन ला समझे लगही, नहीं तो फिर उपचुनाव में जवाब दे जाही। तो पिछले वाले चुनाव में तो छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री कहिके आप ही मन मुख्यमंत्री बना रहे हो। अब ये छत्तीसगढ़ सरकार हा छत्तीसगढ़िया मन के अधिकार ला मारत हे और छत्तीसगढ़िया क्रांति सेना जैसे सेनानी मन के ऊपर अत्याचार करत हे, आप मन का कहना? जोहार छत्तीसगढ़। अब ओला हमन सबो झन छत्तीसगढ़िया बेटा है और छत्तीसगढ़ के दुख दर्द समझही कहिके ओला मुखिया बनाए हन। आज ये नहीं जानत रहेन कि वो हमरे छत्तीसगढ़िया मन के ऊपर अत्याचार करही। आज जुरियाए हन, सकलाए हन, तो आप मन ला पता चलत होही कि काबर सकलाए हन। आज छत्तीसगढ़िया बेटा मन के बीच में एकता बढ़ गए है और वो समय नहीं है जेमे जेल जाए बर डर्राए लोगन मन ह। आज अपन हक और अधिकार बर भाई मन आगू आत हे और लड़त हे, तो ओकर साथ हमन बहिनी मन बहन आज हमर भाई मन ला जेल भेजबो, विदा करबो टीका लगा के, और एक अपन अधिकार के साथ भाई मन जही और खुशी खुशी आही। हमर छत्तीसगढ़िया मन डराए नहीं, और जब जब अपन अधिकार के बात आही तब तब भाई मन आगू रही, हमन ओकर संग संग।